मोर आयो अबा और भाई बहिन मन सब मन के जय जीशु। काइल हमनी मन दिव्य दया के परब हमनी मन मना थी। हमनी मन इंग्लिश में बोले divine mercy Sunday. तो ई divine mercy Sunday केखान आवेला? डायरेक्ट एक हफ्ता के पीछे, it is second Sunday हो जाला। ईस्टर संडे पहला और second Sunday divine mercy Sunday. तो उकर बारे में मोय आज बोले चाहत हो। हमनी मन देखिला जेखान यीशु कर थी resurrection day, Easter Sunday हमनी मन देखिला, उकर सांझ बेरा हमनी मन देखिला जे उकर चेला मन पूरा जुमा हो रहे ना एक रूम में जुमा हो रहे ना। सेहे हुआ यीशु आए पहुंचेला। हमनी मन देखिला जे और जेखान उकर माझे में आए जाला यीशु और हुआ का बोलेला? उकर हुआ बोलेला सालोम। पहला word Shalom, peace with you उटा बोलेला। तो हमनी मन जानिला जे से समय ई चेला मन 12 चेला सेखान नहीं रहे 12, कारण जुदास चल जाए रहे, सेखान नहीं रहेला। तो सेहे समय जखन अपन चेला सब जुमा हो रहे ना, से हुआ यीशु ख्रिस्त आयला और बोलेला, "सालोम, peace be with you." और को बोलेला। से समय हनुमान जानिला जे चेला मन पूरा डराए रहना और दरवाजा सोजा बांध करके उ सब चुपचाप रहना की ले रहना वो सब, कारण उ सब सोचत रहन जे जखन यीशु के मार देलन तो उ सब सोचत रहन जे ओहो सब के मार देबन बोल के उ सब ओहे चुपचाप हो के बोल के उ रूम में पूरा लॉक करके रहत रहन। तो से समय यीशु ख्रिस्त पहुंच जाएला। तो लॉक डोर्स की लॉक कर रहना? तो हमनी मानी पॉजिटिव में मीनिंग खोजे पारबो, कारण कोनो गुड रीजन भी हो पारे। कारण हमनी मान दरजा बांध के रहे पारे, कोनो क्यों हमनी मान के मार देबे ना, उटा एक ठो मतलब होला। और के सोचे ना जे हमनी चुपचाप रहबो, क्यों के नहीं दिखाई देबो, ओहोटा एक ठो मीनिंग होला। लेकिन हिया के सिंबॉलिक मतलब का लगे जे उ सब पूरा डराए रहे। उ सब इतना डराए रहन जाते कि उ सब अपन एनिमी जे सब रहन, यीशु ख्रिस्त के जखन उ सब के क्रूस में ठोक दिलन, ओहे सब आइ के हंस के मारे के पारबेन, ओटा सोच के ई सब चुपचाप रहन। तो लेकिन यीशु ख्रिस्त अवेला हिया ओहे से बीच में, तो उ सब सोचे ना जे एखन हमनी में चुपचाप रहे के लगी। तो लेकिन यीशु ख्रिस्त कैसान पहुंच जाला उ? तो हमनी मन जानिला जे है रकम यीशु ख्रिस्त उ सब के माझे में आइ जाला, से है रकम हमार चर्च में भी आए आए। हमनी मन विश्वास करीला जी हमनी के माझे में यीशु ख्रिस्त आवेला आहे। तो आज हनुमान यीशु ख्रिस्त बोलेला, जहाँ तीन जान या चार जान आदमी मान जुमा होय के प्रार्थना करे ना, हुआ मोर उपस्थित रहेला, मोय रहो ना। तो औटा हमनी मान देखिला ओकर वचन के द्वारा। और हनुमान जानिला जे एखन हनुमान मिसा जाइला, मास इंग्लिश में बोलिले मिसा जाइला, और जहाँ जहाँ प्रोग्राम होला, हमार प्रेयर सर्विस होला, यीशु ख्रिस्त रहेला ना। हमनी मन जानिला यीशु ख्रिस्त के प्रेसेंस रहेला, उ रहेला हमार माझे। हमनी मन उठा के विश्वास करेला। और हमनी मन एक कहानी सुनी Teresa of Avila. Teresa of Avila जेखन एक बेर शैतान हे आए रहे, उ कठिन शैतान आए रहे, बोलले जे तेरेसा अविला बोलले, तो शैतान लगिन। लेकिन शैतान ठुका बोललक जे कैसन मोके जान पाले? उ यीशु ख्रिस्त के ड्रेस में आए रहे। यीशु ख्रिस्त के ड्रेस में उ शैतान ठू आए रहे। लेकिन तेरेसा ऑफ अविला बोलेला, ओ तोय शैतान लगी किर को जान पाले? कारण उ बोलेला जे तोर हाथ में कोनो ऊंज नहीं के, यहाँ तोर खिली ठोकल नहीं के। और को बोलेला, कारण यीशु ख्रिस्त के जेखन चेला सब जुमा है सेखन ओटे पहला पहला उ कर हाथ के देखाइला ऊन ने, वहाँ जहाँ ठोक दे रहन, खिल्ली ठोक रहन, उठ के देखाइला और उ सबके सालम बोले। ओहेट के आइज तेरेसा अविला भी उ शैतान के बोले जे तोर हुआ नाइखे हाथ में कोनो कि खिली ठोका कर चिन्हा नाइखे, तो तोय यीशु ख्रिस्त होके नहीं पारे। तो ओरकम से उ शैतान के रिप्लाई देला तेरेसा अविला। तो ओहे साइन के देखाइला जे ऊंड नाइखे तो उ सब। तो हमनी मन जानिला कि और हनुमान सेंट फोस्टिना के बारे हनुमान सुनी। संत फोस्टिना के रहे? हमनी मन जानिला वो एक सिंपल ऑर्डिनरी छोड़ी रहे जे थी। जे खे यीशु ख्रिस्त बोलेला जे ओके आगे बढ़ाए, ई डिवाइन मर्सी, ई दिव्य दया के आगे बढ़ाए खातिर उखे बोल रहे जे ओकरे जाते ओहे डिवाइन मर्सी के दूसरा ठिन पहुंचाए के लगी। और ओहे बोल के ओहो भी बहुत आशीष पाइला डिवाइन मर्सी के द्वारा। तो और हानि मन जाइनी जे संत पोप जॉन पॉल सेकेंड, ओहो ओकरो लाइफ में कैसन डिवाइन मर्सी, ई दिव्य दया कितना इफेक्ट है। हानि मन जानिला, पोप जॉन पॉल सेकेंड वो इंट्रोड्यूस कर रहे ई परब के, एहे परब के वो इंट्रोड्यूस कर रहे, डिवाइन मर्सी के, ई दिव्य दया के। और हानि मन जानिला ओकर लाइफ स्टोरी से, उ जखन अपन कोर्टयार्ड में रहे, सेंट पीटर स्क्वायर में रहे, सेखन उखे एक जन मोहम्मद अली अगक बोल के एक जन थी आदमी रहे, उखे मारे के कोशिश कर रहे, मारे के कोशिश और उ इंजर्ड भी हो जा रहे। और सेखन की होलक, ओके तो जेल ले जा रहे, लेकिन उ मर्सी दिखाइला अपन जखन उ इंट्रोड्यूस कर रहे और उ मर्सीफुल रहे ना। हमनी मन जानिला जे उ मर्सी उखो देखाए रहे, कारण उ इथी में जाइला, जेल में जाइला उखे और दया दिखाइला। तो हमनी मन ऐसन इंसिडेंट सब कुछ देखी और हमनी मन बहुत कुछ देखी ऐसन मर्सीफुल। लेकिन आज हमनी मन के देखे के लगी दूसरा के, आज हमनी मन माफ करे के पारा थी, दया देखे के पारा थी नहीं। आज ओटाई मैसेज लेके हानि मोय तुहनी के बोले के जात हो कि हमनी मन कैसन दया देखाए के लगी। हानि मन यीशु ख्रिस्त जखन अपन चेला से रहे, सेकंड उकर जखन सालोम, पीस ओ सब के बोल के पीछे की फुकेला, उ फुकेला और पवित्र आत्मा के दे देला और यह पवित्र आत्मा के द्वारा तुहने मोर दया के प्रचार करा, मोर दया के दूसरा से बांटबा। और का हमनी के काई के यीशु ख्रिस्त उ दया के दे रहे। तो हमनी मन हमार छोटो से बपतिस्मा लेही सीखने से हमनी मन के पवित्र आत्मा देवल जाए। फादर जखन हनुमान के वो पवित्र पानी के छिटकाइला, सेकेंड हनुमान वो पवित्र आत्मा के अपन में ले छोटो घनिए से। सो ओहे पवित्र आत्मा आहे हमार में, लेकिन ओहे पवित्र आत्मा के एखन हनुमान देखे के लगी हमार ऊ पवित्र आत्मा से हमनी मन आगे ई दया के हमनी मन प्रचार करे के लगी। तो हमनी मन पा ही ऊ पवित्र आत्मा के, लेकिन हनुमान प्रचार करा थी नहीं, एहे दया के देखे के परा थी नहीं। तो आज तुने मन के एहे मैसेज देथो कि हमनी मन यीशु ख्रिस्त दया पाही, करुणा पाही, कारण यीशु है करुणा सागर लगे। तो हमनी मन ऊ दया के पाही। तो आज हमनी मन ऊ दया के हमनी मन विश्वास करे के लगी। ऊ विश्वास करके आज हमनी मन दूसरा के दया देखे के लगी। आज हमनी मन दया के प्रार्थना करेला, दया के माला विनती करेला, ऊ तो हमने मन बहुत करेला, लेकिन दूसरा के एक दूसरा एक जन हमार पड़ोसी या हमार फ्रेंड के दया देखे के नहीं पारबो हले हमनी मन लॉस्ट, हमनी मन हार जबो। तो हमनी मन के ओहे दया जेर का हमनी मन के दया देखा है यीशु ख्रिस्त, ओहे दया के हमनी मन दूसरा किन बांटे के लगी। तो मैं एहटा मैसेज लेके ई वीडियो के समाप्त करत हो और सब मन के धन्यवाद और जय यीशु।